जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। आज मैं बनाए बर जात हूँ पाव भाजी की रेसिपी। आज चलो देख लो तो एला मैं ह कइसे बनाए हूँ। तो संगवारी हो, एकरा मैं कुछ सब्जी ले हूँ, जैसे कि आलू, गाजर और पत्ता गोभी। अब ये मन ला अच्छा से मैं धो धा के कट कर ले हूँ। दू ठन आलू है, एक ठन गाजर है और आधा कप पत्ता गोभी है। अब एकरा दू ठन टमाटर ला भी मैं काट ले हूँ धो के अच्छा से। अब एकर ले हूँ चुकंदर के छोटा सा टुकड़ा, दो तीन ठन। एकर से हमर भाजी में अच्छा कलर आ जाही। तो चलो तो संगवारी हो, ये सब मन ला पहले अच्छा से भूंज लेबो। अब एकर ले हूँ एक कटोरी फ्रोजन मटर। तो एकर हम सबसे पहले अपन भाजी मन ला भूंज लेबो। तो एकर कुकर ला मैं ह गरम होए बर राखे हूँ। एमे डाल देबो 2 चम्मच तेल, 2 चम्मच से थोड़किन ज़्यादा डालबो। अब 1 चम्मच जीरा डाल देबो। जीरा ह जैसे चटक जाही तो एकर में डालत हूँ 1 चम्मच पाव भाजी मसाला। एकर से जो एकर स्वाद है पाव भाजी के, ते ह सब सब्जी में आ जाही। एकरा में डाल दे हूँ टमाटर। टमाटर ला हमन कुछ सेकंड बर भून लेंगे। तो एकरा संगवारी हो, संगे में डाल देथन हमर मन के सब्जी ला, जेला हमन धो धा के रखे रहेन, काट कूट के रखे रहेन तेला अच्छा से। गाजर, आलू, पत्ता गोभी, चुकंदर सब ला एकरा डाल देना है। और एला भी 1 से 2 मिनट बर हमन अच्छा से भूंज लेबो। भूंजे से का होही कि एकर सब्जी मन के अच्छा से स्वाद, बढ़िया स्वाद पाव भाजी में आ जाही। ज़्यादा देर नहीं भूंजना है एला, थोड़ा देर ही भूंजना है। और एकर में डालत हूँ नमक, नमक से हमर सब्जी ह जल्दी से गल जाही। तो संगवारी हो, एकर भूंजे के काम हो गिस हे। अब एला हमला पकाना है। तो पकाए बर हम का करेंगे, आधा गिलास पानी डाल देबो और ढक्कन ला बंद करके 3 से 4 सीटी एला दिला देबो अच्छा से। 3 से 4 सीटी दिला देंगे संगवारी हो। चलो तो संगवारी हो, कुकर में सीटी आन देथन, अब तब तक हमन भाजी के तैयारी कर लेथन। तो एकर एक कढ़ाई ला गरम होए बर राखे रहे हूँ, कढ़ाई गरम हो गिस हे, एमे डालत हूँ 1 चम्मच तेल और एकर डालत हूँ बटर। तो ज़्यादा हाई फ्लेम में बटर ला नहीं डालना है, नहीं तो बटर का होही कि जल जाही। पाव भाजी ला तो बटर से ही बनाए जाथे, ये तो आप मन जानत हो। और एकर में डालत हूँ प्याज, जेला मैं नान नान काटे रहे हूँ, और मैं एकरा चार से पाँच प्याज के यूज़ करे हूँ। पाव भाजी में प्याज थोड़ा ज़्यादा पड़थे संगवारी हो। अब एला मीडियम हाई फ्लेम में प्याज ला कुछ देर तक हमन भूंज लेबो। एकर में डाले हूँ तीन से चार हरियर मिर्ची। तो संगवारी हो, एकरे साथ में मैं डाल दूँ शिमला मिर्ची। दू ठन शिमला मिर्ची रहिसे, तेला मैं ह नान नान काटे हूँ। शिमला मिर्ची ह तो जल्दी पक जाथे, तेकर सेती हमन कुकर में एला नी उबाले हन, एला हमन प्याज के साथ ही भूंज लेबो। सब्बो ला हमन अच्छे से मीडियम हाई फ्लेम में भूंज लेंगे संगवारी हो। जतिक ज़्यादा अपन ये सब्जी मन ला भूंजे, ओतिक भाजी में स्वाद आथे। त एकर में जो फ्रोजन मटर रहिसे, एला भी डाल दे हूँ। फ्रोजन मटर ह तो पहले ले पके हुए रथे, त एला भी हमन कुकर में नहीं उबाले हन। अगर आप मन एकर जगह में फ्रेश वाले मटर लुहू, तेला कुकर में ही उबाल दू बाकी सब्जियों के साथ। तो सब्बो ला हमन अच्छा से भूंज लेंगे संगवारी हो। एकरा में डालत हूँ 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट और साथ में ही एला भूंज लेबो। कम से कम 6-7 मिनट लगही हमन ला भूंजे बर। अब एकरा में डालत हूँ नमक। सब्जी में भी हमन नमक डाले हन। तो संगवारी हो, अब एकरा डाले के बारी आ गिस हे सूखा मसाला मन ला। एकरा में डाले हूँ 2 चम्मच लाल मिर्च पाउडर और 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पाउडर। एकर से हमर भाजी के कलर अच्छा आ जाही। अब ये मन ला भी अच्छा से हमन भूंज लेंगे। सूखा मसाला डाले के बाद में आप मन देख सकत हो कि हमर मसाला ह कढ़ाई में चिपकत हे। तभी एकर हमन पानी नहीं डाले हन, थोड़किन अउ एला भूंजेंगे, तब ओकर बाद में हमन पानी डालबो। तो लगातार आप मन चम्मच चलाते हुए एला भूंजो संगवारी हो। अउ एकरा में डाल देथों धनिया पत्ती ला भी, एकर भी फ्लेवर हमर भाजी में अच्छा से आ जाही। तो संगवारी हो, बहुत देर तक हमर भाजी ह भुंजा गिस हे। कम से कम 7-8 मिनट हो गिस हे संगवारी हो, हमन भाजी ला अच्छे से भूंज डाले हन। अब एकरा डालत हन हमन पानी। त मैं ह एकरा आधा गिलास पानी डाले हूँ और चम्मच चला के एला मिला दूहूँ और ऐसे एला पके बर छोड़ दूहूँ। अब एकर मैं निचोड़त हों नींबू ला, एक ठन आधा नींबू ला एकर मैं ह निचोड़ दे हों। एकर से हमर भाजी ह थोड़ा सा खट्टा खट्टा चटपटा लगही। तो चलो तो संगवारी हो, हमन जे कुकर रखे रहेन, ओमे तीन सीटी आ गिस हे, ठंडा हो गिस हे। चलो तो हमन भाजी ला देख लेथन। एकर हमर सफा भाजी ह अच्छा से उबल गिस हे, अउ एला मैं ह चम्मच में मैश करत हों। तो अब का करेंगे, हमर कुकर के सफा उबले हुए भाजी ला ये जो मसाला बना हन, ओमे डाल देबो। प्याज, शिमला मिर्ची के जो मसाला बना हन, ओमे हमन सफा भाजी ला एमे डाल देबो। तो आप मन देख सकत हो, मैं ह डालत हों। अउ एकर सफा कुकर के भाजी ला मैं ह कढ़ाई में डाल दे हों। अउ एमे अच्छा से मैं ह चम्मच ला चला देत हों। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं चम्मच भी चलात हों और चम्मच से सब सब्जी मन ला ऐसे दबाते जात हों, मैश करते जात हों। हमर सब्जी मन ह तो अच्छा से उबल गिस हे, तो चम्मच में आसानी से ये मन ह दबत जात हे, मैश हो जात हे। तो एकर संगवारी हो, आप मन एला मैश करे बर आलू मैशर के यूज़ कर सकथो, गिलास से भी मैश कर सकथो और कटोरी से भी, लेकिन कटोरी गिलास ह गरम हो जाही। त एकरा मैं ह ले हों दाल घोटनी ला, और दाल घोटनी से मैं ह सफा सब्जी ला मैश कर लूहूँ, काबर कि मोर कना आलू मैशर नहीं है। आलू मैशर नहीं होने के वजह से मैं ह ये दाल घोटनी में एला मैश करत हों। तो संगवारी हो, एकर आप मन देख सकथो कि दाल घोटनी से भी कत्तिक अच्छा से हमर जे भाजी है पूरा मैश हो गिस हे। पूरा सब्जी के एकर चटनी बन गिस हे संगवारी हो। ऐसे नहीं लगिस हे कि मोर कन आलू मैशर नहीं है। अउ ओकर पूरा काम ला दाल घोटनी ह एकर अच्छा से कर दिस हे। पर आप मन कर होही आलू मैशर तो आप मन यूज़ कर सकथो। अउ एकर मैं एकन डालत हों पानी, काबर कि दाल घोटनी में पूरा भाजी ह चिपक गे रिहिस हे, त मैं पानी डाल के एकर निकालत हों। अउ चम्मच ला एकर मैं अच्छा से चला दूहूँ। देख सकथो आप मन कतिक बढ़िया से हमर दाल घोटनी में भाजी ह मैश हो गिस हे। एकर में अउ एकन पानी डाल देहूँ संगवारी हो। अउ एला कम से कम हमन 3 से 4 मिनट बर भूंज लेंगे। एकरा में अउ पानी डाल देहूँ आधा गिलास। तो संगवारी हो, जतिक गाढ़ा हमला भाजी ला रखना है, उतना ही पानी डालना है। अउ एकरा ज़्यादा पानी नहीं डालना है, थोड़ा सा ही डालना है। तो एकरा में अउ एक कन दाल घोटनी ला चला देत हों, तो बचे खुचे कुछ होही सब्जी ह, ते भी अच्छा से मैश हो जाही। तो संगवारी हो, ठेला वाले भैया करा जैसे भाजी मिलथे ना, वैसने ही गाढ़ा एला रखना है। अउ मैं एकरा डालत हों पाव भाजी मसाला। पाव भाजी बनात हन त पाव भाजी मसाला डालबो, तभी ओकर स्वाद आही, फ्लेवर आही। तो संगवारी हो, देख सकथो आप मन कतिक बढ़िया से हमर भाजी ह एकर बन के तैयार हो गिस हे। ना तो एकदम गाढ़ा है, ना तो एकदम पतला है। चलो तो संगवारी हो, अब हमन पाव ला भी सेक लेथन। तवा गरम कर ले हन, एमे डालत हों मैं एक कन बटर, फैला देबो चारों तरफ। और ऊपर से डालत हों मैं धनिया पत्ती, और एकरा डालत हों मैं भाजी, जेला हमन कढ़ाई में तैयार करे हन तेला। और फिर एमे रखे हों पाव ला, दो टुकड़ा से बीच से कट करे हों, और एला ऊपर में तवा के रख दे हों और सेक लेबो अच्छा से। त एकरा दोनों ठन पाव ला अच्छा से अलटते पलटते हुए हमन अच्छा से सेक लेबो, अलटा पलटा के। दोनों तरफ से सेकाना जरूरी है, तभी खाए में अच्छा लगथे। देख सकथो आप मन, कति बढ़िया से हमर पाव ह सेका गिस हे। अब एला इसने गरम गरम हमन प्लेट में निकाल लेबो। त इही तरीका से आप मन अउ जतिक आप मन करा पाव होही, ते मन ला सेक लू संगवारी हो। कितना प्लेट आप मन ला बनाना है, वो हिसाब से। अउ एकरा हमर सब्जी ह जे ठंडा हो गे रिहिस हे, तेला हमन एक घाव अउ गरम कर लेथन, काबर कि पाव के भूंजत ले हमर सब्जी ह ठंडा हो गे रिहिस हे। सब्जी मतलब हमर पाव भाजी वाले भाजी। चलो तो संगवारी, एक प्लेट में अब हमन हमर गरम गरम भाजी ला निकाल लेथन, काबर कि पाव भी रेडी हो गे और भाजी भी। ते आप मन देख सकथो, एकरा मैं एक थाली में निकाल ले हों और एकर ऊपर से मैं डालत हों धनिया पत्ती और एमे थोड़ा सा हमन नींबू ला भी निचोड़ लेंगे चटपटा स्वाद आए बर। और एकरा मैं डालत हों थोड़ा सा बटर, एकदम ठेला वाले भैया मन के जैसे लुक दे बर। तो तैयार है हमर चटपटा, मज़ेदार, टेस्टी पाव भाजी। ठेला वाले भैया मन ह प्याज और नींबू ला भी राखथे संगवारी हो, तो मैं भी राख दे हों, देख सकथो आप मन। एक घाव मोर तरीका से अवश्य आप मन बना के देखो संगवारी हो। आज के वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दुहू, शेयर कर दुहू, कमेंट्स कर दुहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। अउ मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अउ अगले वीडियो में आप मन कौन सा रेसिपी देखे बर चाहू तो मोला अवश्य कमेंट्स बॉक्स में बताओ, मैं लाए के कोशिश करहूँ। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में नई रेसिपी के साथ। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।